ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. ఓం గణానాం త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాం ఉపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పతానశృण्वन्नोतिभिस्सेदसादनं प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीपते धीनामभित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओम्. ఓం హిరణ్యవర్ణాం హరిణీం సువర్ణరజస్రజాం చంద్రాం హిరణ్మయీం లక్ష్మీం జాతవేదో మమావహ ఆమావహ జాతవేదో లక్ష్మీం అనపగామినీం యస్వాం వ్రతమధ్యామస్తిన ఆధ ప్రబోధినీం శ్రియం దేవీ ముహఃపహే శేర్మా ఆదేవీ దుషతాం తాం సోస్మితాం హిరణ్యప్రాఘారాం ఆర్ద్రాం జ్వలంతీం తృప్తాం దర్పయంతీం పద్మే స్థితాం పద్మవర్ణాం తామివో పద్మయే శ్రియం చంద్రాం ప్రభాసాం యశసా జ్వలంతీం శ్రియం లోకే దేవజుష్టాముధారాం తాం పద్మినీమీం శరణమహం ప్రపద్యే अलक्ष्मीर्वेनश्यतां त्वां वृणे आदित्यवर्णे तमसोऽधि जातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तमायान्तराख्या वाख्या अलक्ष्मीः उभयतु मां देवसः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमिद्धिं ददातु मे श्रुतिभासामलां ज्येष्ठामलक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्ध्यं च सर्वान्युन्नतमे गृहात् गन्धद्वारां दुराधर्ष्यां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरेघुं सर्वभूतानां दामिवो पद्मये श्रियं मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नश्च महिष्येषेधां यथा कर्धमेन प्रजाभूता महि सम्भवकर्धमां श्रियं वासय मे कुले मातरं रत्नमालिनीम् आपश्रुतन्तु सिग्धानि चिक्लत्वसमे गृहे निसदेवीं मातरं श्रियं वासे मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं मङ्गलां रत्नमालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह आर्द्रां यष्करणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावह तां महावह जातवेदो लक्ष्मीं मनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो गास्योऽस्वान् विन्देयं पुरुषानहं यः शुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाज्जवन्महं श्रियपञ्चदशर्चा श्रीकामा आसततं जपेत् पद्माने पद्महूरो पद्माक्षी पद्मसम्भवे त्वं मा भजस्व पद्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अश्वधायी गौधायी धनधायी महाधने धनमे दुष्टतां देवी सर्वकामाक्षदेहि मे पुत्रपौत्रं धनं धान्यं नस्तक्षादिकवं व्रतं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मां धनमग्निर्धनं वायुः धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनते सोमं सोमं रुद्रः सोमं धनस्सु सोमिनो महं ददातु सोमिनः न क्रोधो न समाच्छर्यं न लोभो न शुभामतिः भवन्तु कृतपुण्यानां भक्तानां त्रिषु ओक्तं जपेत्सतः वर्षन्तु ते विभावरी दिवो अभ्रस्य ऋतुतः रोहन्तु सर्वबीजान्यब्रह्मदिवोजिः पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय दाक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले तत्पादपद्मा महि सन्निधस्त्वा या सा पद्मासनस्था विपुलकटितरी पद्मपत्राय दाक्षी गम्भीरावर्तनाभिस्तनभरणमिधा शुभ्रवस्थोत्तरीया लक्ष्मीर्दिव्यै गजेन्द्रियै मणिगणखचितैः स्नापिता हे मुकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता लक्ष्मीर्षीरसमुद्रराधनयां श्रीरङ्गदामेश्वरीं दासीभूतसमस्तदेवनितां लोकैकदीपां कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्ध विभब्रह्मेन्द्रगङ्गाधरां
त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मीर्सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा वराङ्कुशोपाशमभीतिमुद्रां करैर्वहन्ति कमलासनस्तां बालार्ककोटिप्रतिमां त्रिनेत्रां वदेहमाध्यां जगदीश्वरीं त्वां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते नारायणि नमोऽस्तुते सरसजनलये सरोजखस्ते धवळतराशुन्दमा आल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीदमह्यं विष्णुपत्ने क्षमादेवी माधवी माधवप्रियं विष्णोः प्रियसखि देवी नामाञ्जञ्च्युतवल्लभं महादेव्ये च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीवर्चस्य मायुश्च मारोग्यमावृद्धातो पवमानभय्यते धान्यं धनं वशुं बहुपुत्रलाभं सततं संवत्सरं दीर्घमायुः जातवेदसे सुनवामसो ममराति यतो नितः धिवेदः सनः परिषदति दुर्गानि विश्वानावेव सिन्धुन्दुरितात्यग्ने तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले चतुष्टां दुर्गां देवीगुं शरणमहं प्रपद्ये सुतरसतरसे नमः अग्ने त्वं पारयानभ्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गानि विश्वा ऊश्च पृथिवी बहुलानु उर्वी भवातोकायतनया यशय्यो विश्वानि न दुर्गः जातवेदः सिन्धुन्ननाव दुरितादिवर्षिः अग्ने त्रिवन्मनसा गृणाणो ओष्माकं भवद्भ्यभिता तनूनां भृतनाजितगुं सहमानमुग्रमग्निगुं हुवेम परमाच्चतस्थात् सनः परिषदतु दुर्गानि विश्वासामध्येवो अदुरिताध्यग्ने वृत्नोषिकमेभ्यो त्वरेषु धनाच्च होता नव्यच्चतस्ये वाञ्छा आग्नेर्धनवं विप्रयस्वास्मभ्यं जसो भगवायुधस्व गोभिर्जुष्टमहिजो निषिग्नं तवे इन्द्रविष्णोरणसञ्चरे मां नाकस्य पृष्ठमपि संवसा नो वैष्णवें लोकयमादेन्तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारि धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं यद्भवेत् तत्सर्वं संविधां देवनारायणि नमोऽस्तु ते विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि समस्त्वसाईश्वरः अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मामत्वा समस्त्वसाईश्वरः अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षसाईश्वरः हरिः ओं दत्तत्री साईश्वरार्पणमस्तु श्रीगुरुभ्यो नमः हरिः ओं
प्रभो मां पाहि प्रसन्नां पाहि प्रभो मां पाहि प्रसन्नां पाहि प्रभो मां पाहि प्रसन्नां पाहि प्रभो मां पाहि प्रसन्नां गौरी नन्दन गजानन गौरी नन्दन गजानन गिरिजानन्दन गिरिजानन्दन पार्वती नन्दन शुभानन पार्वती नन्दन शुभानन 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 हे शुभानन पार्वती नन्दन शुभानन पार्वती नन्दन शुभानन पाहि प्रभो मां पाहि प्रसन्नां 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 गौरी नन्दन गजानन गिरिजानन्दन निरञ्जन साक्षात् परब्रह्म साई गुरुवन्दना सत्य साई साक्षात् परब्रह्म साई गुरुवन्दना सत्य साई गुरु पदरंजन गुरु परमेशा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु महेशा सद्गुरु साई पति पुरीका शरण नमोस्तुते साई महेशा शरण नमोस्तुते साई महेशा साक्षात् परब्रह्म साई गुरुवन्दना सत्य साई गुरु पदरंजन गुरु परमेशा गुरु ब्रह्मा गुरु विष्णु महेशा सद्गुरु साई अति पुरीशा शरण नमोस्तुते साई महेशा शरण नमोस्तुते साई महेशा परब्रह्म साई गुरुवन्दना सत्य साई देवी भवानी मां जगदाई भवानी देवी भवानी जगदाई भवानी भवानी
भवानी पुटपति निवासिनी जयताई भवानी रघुनंदन दशरथ नंदन
साई नाम बोलो गोविंद नाम बोलो साई नाम बोलो गोविंद नाम बोलो महादेव बोलो जय पांडुरंग बोलो बोलो जय पांडुरंग बोलो साई नाम बोलो कृष्ण बोलो जय बुद्ध साई बोलो बोलो जय बुद्ध साई बोलो महाराज महावीर यीशु साई बोलो साई बोलो महाराज साई बोलो साई बोलो महाराज साई महादेव बोलो जय पांडुरंग बोलो जय पांडुरंग बोलो नाम बोलो गोविंद नाम बोलो राम कृष्ण बोलो जय बुद्ध साई बोलो बुद्ध साई बोलो महाराष्ट्र महावीर यीशु साई बोलो महावीर यीशु साई बोलो साई बोलो बोलो साई बोलो
शांतिदायी सत्य साई बोलो दुर्गे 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 जय मां भवानी माँ अम्बे भवानी माँ जय जय भवानी माँ अम्बे भवानी माँ अम्बे भवानी माँ काली भवानी माँ जय जय भवानी माँ अम्बे भवानी माँ भवानी माँ अम्बे भवानी माँ शांति शांति समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु समस्त लोका सुखिनो भवन्तु शांति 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 जय
भगवान श्री सत्य साई बाबा जी की